जिसके आने से मुकम्मल हो गई थी जिंदगी, दस्तके खुशियों ने दी थी, मिट गई थी हर कमी, क्यों बेवजह दिए सजा। जब मैं चली जाऊं ना तो प्लीज मेरी फोटो पे हार मत चढ़ाना, और मुझे सुंदर से पेड़ के नीचे 2 गज जमीन में बसा देना। जब मेरा कोई अपना मुझसे मिलने आएगा तो मैं उन पे फूल बन के बरस जाऊंगी। জীবনে দুঃখ তো একটাই, পছন্দের মানুষের প্রিয় মানুষ হতে পারলাম না। তোমাকে না পেলে হাসি মুখে দুনিয়া ছেড়ে দেব, তবু অন্য কারো হব না। হ্যাঁ, এটাই আমার ভালোবাসা। ওহে শখের নারী, তুই আমার সাথে এমন কেন করলি? কথা বলার অভ্যাস করে তুই মনটা অন্য কাউরে দিলি।